पवित्र परमात्मा बापू रामराव। वा। जग निर्माण करेवाळो सेवा भाया। हा। ये धरती निर्मिती करेवाळ माता जगदंबा। वा रे वा। गुरुवरी आत्मानंद बाबा। हवनी। इथून प्रार्थना करतानी कार्यक्रम सुरुवात करू छु। आत आयो है गायक मंडळी, हमारो दत्ता महाराज धनाळा, हा। हमारो डॉक्टर माऊली सावळीकर, वा रे वा वा वा। आणि हमारो भाई पंडित चव्हाण। बोलेरो तात्पर्य आते तांडेर सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, वा रे वा। हमारो शिवाजी महाराज, हावनी। हमारो शिवाजी महाराज सुपुत्र, काय ते थोरा ना? सचिन महाराज। सचिन तेंडुलकर। हाव। सामळेवाळ श्रोतेजन, मारी याडी भेने, माता पिता, बंधु भगिनीनो। वा रे वा वा। तमार चरणी में मारो नतमस्तक विनतानी कार्यक्रम सुरुवात करू छु। श्री गणेश भगवान की जय। महान तपस्वी डॉक्टर रामराव महाराज की जय। जगद्गुरु जेतालाल महाराज की जय। राजा रामकृष्ण भगवान की जय। गुरु आत्मानंद महाराज की जय। हा, 14 जण वेगे। हा। हमारी याडी हमारे मध्ये निकळून स्वर्गवासी वेगी। वेगी, वेगी। बंधु हो। हा। मारी सक मासी र। हावनी। जरा मारी याडी जिवंत वेती। वेती, वेती। जरा हमार ओर बाल बच्चा जून सजू हमारे प्रेम कर। हाव। हमारे मग 3 महिना मग 6 महिना एखादी तरी फेरी मार। हाव नी, हाव। मारो पंडित काई करच, मारो प्रभु काई करच, मारो गणेश काई करच, मारो चंदू काई करच करतानी फेरी मार। हा, हा, हा। आणि एक वर्षेती एक सालेती एक सारको फोन करतानी औरंगा मामान क। हा। मारा काही शक्यता छे म्हणून बोलेन मिलद। हाव नी, हाव। पण ही संसार माया जाळ केनी छोडो कोनी। हाव। हे प्रपंच माई सुटका कोनी हुई करतानी वो सेवादास महाराजन प्रार्थना करू छु। हा। की भगवान, अरे वा। हाव। मारी याडीन पुनश्च तांडे माई घाल। घाल, घाल। खूप बडे कष्टाची जिंदगी जगी। हाव नी, हाव। चार बाल बच्चा। वा। आणि तीन बेटी पोशी। हाव, हाव। तो ओर आत्मान चिरकाल चिर शांती म्हणू करतानी, हाव। मग प्रार्थना करतानी लगेचच माझा कार्यक्रम सुरुवात करू छु। हाव। ऐ ए भेन रखेरी। भेनर केरी मोबी वीरान। 13-14 जण वेगे वीरा आपणी याडीन। मन गमरो, हमन गमरो कोनी घरे नाही वीरेना। ए वीरा। मार देखनतानी छाती फाटरीच। हा, हा। हमार धर्माबाई, हमार हंसाबाई। हावनी। आणि हमार गयाबाई। वा रे वा वा। हे तीन मार भेने ढावलो करतानी विनंती करीच वीरा। ए वीरा। सारी दुनिया किती दिसाव तरे। हावनी, हाव। पण मार याडी मन दिसेनी, हमारी याडी हमने ना। दिसेनी। ए आगी दी दे। छ। रोरी छ रा, रोरी छ। आंकी माईती आसुर धार चालरी छ। हाव नी हाव। आंकी दिसारी तांडो हम देखा छा। देख देखरी छा। पण हमार याडी दिसेनी कच। ए वीरेणा। हाव, हाव। डुंगर बोलरो विषय दिसावड़ो। हाव नी हाव। पण हमार आत्मा भटकरी। हाव। हमार आत्मा हमार कन छेनी जागे पर। छेनी, छेनी। हम आप काई करेवाळ छा? हाव, हाव। करन ताणी वोको करी जो वोको। करे धन। ओरे बेटाना बोल। अशा प्रकारे याडी प्रार्थना करन ताणी। हाव। तारे शेरमा सारी भरोसा रे। तारे शरीरमा सारी भरोस रे। ओन जाताणी कुण दिटोच? ओन जाताणी कुण दिटोच? हाव नी। ई काई शरीर बारक्या छेनी। ये शरीर जगत छ। येम 14 भुवन, सप्त पाताळ आणि त्रिलोक्य छ। ये माई। ये माई। जे जे दिसावच संतोष। हाव। ये माईच छ। चेक येमच छ। येर भारे काहीच बात, कुणसीच बात छेनी। छेनी, छेनी। आणि येरो विचार जो मनक्या कर लिदो। हा, ओर उद्धार वेगो। ओर उद्धार वेगो। हा। तारे शरीरमा तारे शरीरमा दीपच सात। हाव। तू ध्याने माई लेले सो वात। वात ध्याने लेल। पण गुरु विना कळेनी, गुरु विना कळे। जरो क्षणोक्षणी हाची करावा विचारण, तरावया पार भवसिंधू। हा, जन्म येऊन या काय केले? तो मुद्दल गमाविले। कारण फिरशी माघारा। हाव। अजून तरी फजिती खोरा। खोरा। केली वाटोळीची नाशी। पुढे भिकची मागशी। जो ये शरीरेमाई सात दीप छ। हा, हा। ये दीपे जते ताणी वळख वेनी। हावनी। वते ताणी मनक्या निशुल्क छ। हावनी। शुल्क मनक्या जावच, ये किंमत वेनी। किंमत वेनी। वरे सर्व दीपेर विचार सारी राते माई आपण करेवाचा। हा, हा, हा। ए सप्त पाताळ। बगदाचा भडा। हाव। पाताळ सोबत पाताळ। हाव। अब सप्त पाताळ जर दिटे तो कमी लहान मोठे छ काई? खूप मोठे छ। पण वो सप्त पाताळ सुद्धा ये देह रूपी कुंडी माई भरेल छ। हाव। सप्त पाताळ तारे शरीरेम। हाव नी। जागो जागच वरो ठिकाण। हाव नी। पण गुरु विना केन कळच? केन कळच? वो वातेर विचार आपण जीवने माई कोनी, हा, हा। ये भजने माई आता करे जात। करे। सात स्वर्ग लोक तारे। सात स्वर्ग लोक तारे शरीरेम। हाव, हाव। सात स्वर्ग लोक तारे शरीरेम। त्रिलोक्य छेचा। छेनी, छेनी। सात स्वर्ग लोक तारे शरीरेम। सात स्वर्ग। अलग अलग वरो ठिकाण। अलग अलग छ ठिकाण वरो। पण वर शरीरेम कत भेटेवच। हाव, एरो पत्तो आपणे रात्रभरे माई म स्वतः काढे, म स्वतः काढे। वा। सात समुद्र तारे। सात समुद्र सुद्धा तारे शरीरेम। हा, हा, हा। संतोष? हाव। सात समुद्र ये माई। ये माई। ये माई। सिद्धेश्वरेरो समुद्र भी ये माई। ये माई। इसापुरेरो ये माई। हा। येलदरीरो ये माई। ये माई। आजी दुसरं चार कते को? इसापूर। हा, से सात। वा, वा। आता चेक ये माई तो ये माई, मात्र माई तो पत्री ये माई। शे वो माई। विचार करणं लागे आपणे। विचार करा, विचार। करे। अशा प्रकारे भजन सुरुवात छ। सुरुवात वेगी। एक ताई एगो संतोष। हावनी। शिबी मरगी। हाव। शिबी मरगी। शिबी मरगी तो एक श्रीमंत घरे पोर। हावनी, हाव। 300, 350 एकर जमीन। हा। आणि वरा घर उदो कोणी, चपराशी काम करे। हाव। सालेती मिनाती। मिनाती। बाई घाल। हाव, हाव। वो पोरेर घर खूप सात आठ भेशी र। हाव। वो भेशीरो दूध काढन ताणी लेजा लेजा the. The, the, the. हा। हावनी। पण आतोच गायब कर नाक। हाव। आपण ई बात कोरेन मालम छेनी। छेनी, छेनी, छेनी। शिबी मरगी। हाव। वो गामे माई आज प्रथा र। हाव। मनक्या मरो, शिबी मरो, कतरा मरो तो वर मटी करते ते। करते ते, करते ते। पण अब शिबी मरगी तो शिबी भी मटी कर रे। हाव। अब मनक्याच मरे तो लोक रो रे कोनी, पण शिबी मरे बादे कोण रोयेवाळो? कोई रे नी, कोई रे नी। शिबी मरगी लोक कोई रे नी, पण एकलोच कुंडा रो रो। हाव, हाव। पण हमारे याडी सरीक बेटी जो कोनी, बुढी याडी समोर। हाव। वो याडी सरीक याडी विचारी, नी बेटा। नी बेटा। शिबी मरगी। हाव। कोईच रोरे कोनी, तू का रोरो छी? तू कशेन रोरो छी के लागो? पण याडी काई करू के लागो म? हा। मार हृदय फाटन आरो छ। हाव नी। उ शिबी जो कोनी। वा रे वा। म दररोज दूध काढू। हाव। आदो दूध म पिलू, आदो मालकेन ले जातानी दू। हाव। आणि शिबीर नाम लेले। आणि शिबीर नाम लेलू। हाव। आब म शिबी मरगी, केरो नाम लू, केरो नाम? लू। जना। हाव। निर्माण करेवाळो भगवान वरो विचार छ। हा, हा। करा करा प्रभु ध्यान। करा करा प्रभु ध्यान। घटो घटी भरो भगवान। घटो घटी बेटो भगवान। हाव। अब घटो घटी छ, क्षणो रोम रोमे माई छ। छ, छ, छ। चराचरे माई छ। छनी छ। चार खानी माई छ। हा, हा, हा। करा करा प्रभुन ध्यान। घटो घटी बेटो भगवान। घटो घटी बेटो भगवान। ध्यानी मनी स्वप्नी। हमारो महाराज, हा। दत्ता महाराज रामनामेरो भजन बोलो। हावनी। जन्मा येऊनिया काय केले तुवा, मुद्दल गमाविले। बरोबर छ। जड भरत ऋषी वेतो महान। हाव। हरणीरो पिला येतो रे कन। कन आयतो। हा, भगवानेरो नाम तो लिदो कोनी। कोनी लिदो। पण हरणीरो पिलारो नाम लेऊ पिलो मरेस्तानी। हा, हा, हा। जना पाळी आवगी यमे। हा। लेन यम आवगे घर। हा, बरं। तो हरणीर पिलारो नाम लेरो। टाइम वेगो करा। हा। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।